أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا لا تقدموا بين يدي الله ورسوله واتقوا الله إن الله سميع عليم ऐं ईमान आणण वारो अल्लाह ऐं संदसि रसूल खां अॻुरा न थियो ऐं अल्लाह खां डिॼो। अल्लाह सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا لا ترفعوا أصواتكم فوق صوت النبي ولا تجهروا له بالقول كجهر بعضكم لبعض أن تحبط أعمالكم وأنتم لا تشعرون ऐं ईमान वारो पंहिंजो आवाज़ नबीअ जे आवाज़ खां मथ भरो न करियो ऐं न की नबीअ सां ॾाढियां ॻाल्हायो जीअं पाण में हिक ॿिए सां ॾाढियां ॻाल्हाईंदा आहियो। मतां सभु कमाई चट थी वञेव ऐं तव्हांखे ख़बर ई न पवे। إن الذين يغضون أصواتهم عند رسول الله أولئك الذين امتحن الله قلوبهم للتقوى لهم مغفرة وأجر عظيم जेकी माण्हू अल्लाह जे रसूल वटि ॻाल्हाईंदे पंहिंजा आवाज़ जका था कनि उहे ई आहिनि जिन जे दिलनि खे अल्लाह तक़वा लाइ जाचे परखे छॾियो आहे। उन्हनि लाइ गुनाहनि जी माफ़ी ऐं तमामु वॾो अजुर आहे। إن الذين ينادونك من وراء الحجرات أكثرهم لا يعقلون ولو أنهم صبروا حتى تخرج إليهم لكان خيرا لهم والله غفور رحيم ऐं नबी जेकी माण्हू तोखे हुजरनि जे ॿाहिरां सॾीनि था उन्हनि मां अक्सर बेअकुल आहिनि। जेकॾहिं उहे तुंहिंजे ॿाहिरि निकिरी अचण ताईं सब्र कनि हा त इहो उन्हनि लाइ वधीक सुठो हो। अल्लाह बख़्शणहार ऐं वॾीअ बाज वारो आहे। يا أيها الذين آمنوا إن جاءكم فاسق بنبأ فتبينوا أن تصيبوا قوما بجهالة فتصبحوا على ما فعلتم نادمين ऐं ईमान वारो जेकॾहिं को नाफ़रमान तव्हां वटि का ख़बर आणे त उन जी जाच कंदा करियो। किथे ईअं न थिए जो तव्हां अणॼाणाईअ में किन माण्हुनि खे नुक़सान पहुचाए वेहो ऐं पोइ पंहिंजे किए ते पिशेमान थियो। واعلموا أن فيكم رسول الله لو يطيعكم في كثير من الأمر لعنتم ولكن الله حبب إليكم الإيمان وزينه في قلوبكم وكره إليكم الكفر والفسوق والعصيان أولئك هم الراشدون فضلا من الله ونعمة والله عليم حكيم ऐं ॼाणो त तव्हां में अल्लाह जो रसूल मौजूद आहे। जेकॾहिं हू घणनि ई कमनि में
तव्हांजे चवण ते हले त ख़ुदि तव्हां ई ॾुखियाईअ में पइजी वेंदव। पर अल्लाह तव्हांखे ईमान जी मोहबत ॾिनी आहे ऐं उनखे तव्हांजे दिलनि लाइ वणंदड़ बणायो अथाई ऐं कुफर गुनाह ऐं नाफरमानी लाइ तव्हां में नफ़रत विझी अथाई। अहिड़ा ई माण्हू अल्लाह जे फज़ल ऐं नेमत सबबि सिधे रस्ते ते हलंदड़ आहिनि ऐं अल्लाह ॼाणंदड़ ऐं दानाईअ वारो आहे। وَإِن طَائِفَتَانِ مِنَ الْمُؤْمِنِينَ اقْتَتَلُوا فَأَصْلِحُوا بَيْنَهُمَا فَإِن بَغَتْ إِحْدَاهُمَا عَلَى الْأُخْرَى فَقَاتِلُوا الَّتِي تَبْغِي حَتَّى تَفِيءَ إِلَى أَمْرِ اللَّهِ فَإِن فاءت فأصلحوا بينهما بالعدل وأقسطوا إن الله يحب المقسطين। ऐं जेकॾहिं मोमिननि जा ॿ टोला पाण में विढ़ी पवनि त मंझंदि सुलह करायो। पोइ जेकॾहिं उन्हनि मां को टोलो ॿिए टोले सां का बेवाजिबी करे त बेवाजिबी करण वारे सां विढ़ो तां जो हू अल्लाह जे हुक्म ॾांहुं मोटी अचे। पोइ जेकॾहिं हू मोटी अचे त ॿिन्ही जे विच में बराबरीअ जे बुनियाद ते सुलह करायो ऐं इंसाफ़ करियो जो अल्लाह इंसाफ़ कंदड़नि खे ॾाढो पसंदि कंदो आहे। إنما المؤمنون إخوة فأصلحوا بين أخويكم واتقوا الله لعلكم ترحمون। मोमिन त हिक ॿिए जा भाउर आहिनि, तंहिं करे पंहिंजनि भाउरनि जे विच में लाॻापा सुधारे छॾियो ऐं अल्लाह खां डिॼो त मन तव्हां ते रहम कयो वञे। يا أيها الذين آمنوا لا يسخر قوم من قوم عسى أن يكونوا خيرا منهم ولا نساء من نساء عسى أن يكن خيرا منهم ولا تلمزوا أنفسكم ولا تنابزوا بالألقاب بئس الاسم الفسوق بعد الإيمان ومن لم يتب فأولئك هم الظالمون। ऐं ईमान वारो नकी मर्द ॿियनि मर्दनि ते टोकूं कनि जो थी सघे थो त उहे खाउन भला हुजनि ऐं न औरतूं ॿियनि औरतुनि ते टोकूं कनि जो थी सघे थो त उहे खाउन भलियूं हुजनि। न हिक ॿिए खे महणा ॾियो ऐं न हिक ॿिए खे बुरा लक़ब ॾियो। ईमान आणण खां पोइ बुछड़ाईअ में नालो कढणु ॾाढी ख़राब ॻाल्हि आहे। जेकी माण्हू इन ॻाल्हि खां बाज़ न ईंदा से ज़ालिम आहिनि। يا أيها الذين آمنوا اجتنبوا كثيرا من الظن إن بعض الظن إثم ولا تجسسوا ولا يغتب بعضكم بعضا أيحب أحدكم أن يأكل لحم أخيه ميتا فكرهتموه واتقوا الله إن الله تواب رحيم। ऐं ईमान वारो घणा गुमान करण खां पासो करियो जो के गुमान करण गुनाह हूंदो आहे। न वरी हिक ॿिए जी जासूसी करियो ऐं न की तव्हां मां को कंहिंजी गिला करे। छा तव्हां मां को अहिड़ो आहे जेको पंहिंजे मवल भाउ जो मांस खाइणु चाहींदो हुजे? ॾिसो इन खां त तव्हां पाण कराहत था करियो। अल्लाह खां डिॼो, अल्लाह ॾाढो तौबा क़बूल कंदड़ ऐं बाज़ारो आहे। يا أيها الناس إن
إنا خلقناكم من ذكر وأنثى وجعلناكم شعوبا وقبائل لتعارفوا إن أكرمكم عند الله أتقاكم إن الله عليم خبير. ऐं इंसानो, असां तव्हांखे हिकिड़े मर्द ऐं हिकिड़ी औरत मां पैदा कयो ऐं पोइ वरी असां तव्हांखे क़ौमूं ऐं कबीला बणायो आहे तव्हां हिक ॿिए खे सुञाणो. असल में अल्लाह जी नज़र में तव्हां मां सभ खां वधीक इज़त वारो उहो आहे जेको तव्हां में सभिनी खां वधीक परहेज़गार आहे. बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ आहे ऐं खेसि सभ का ख़बर आहे. قالت الأعراب آمنا قل لم تؤمنوا ولكن قولوا أسلمنا ولما يدخل الإيمان في قلوبكم وإن تطيعوا الله ورسوله لا يلتكم من أعمالكم شيئا إن الله غفور رحيم. इहे ॻोठाणा चवनि था त असां ईमान आंदो आहे. चवीन त तव्हां ईमान न आंदो आहे. बाक़ी ईअं खणी चओ त असां ताबेदारी क़बूल कई आहे. ईमान त अञा तव्हांजे दिलनि में घेड़ियो ई न आहे. जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं संदसि रसूल जी फर्माबरदारी अख़्तियार कई त हू तव्हांजे अमलनि जे अजरनि में का बि घटिताई न कंदो. बेशक अल्लाह ॾाढो बख़्शणहार ऐं बाज़ारो आहे. إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله ثم لم يرتابوا وجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله أولئك هم الصادقون. हक़ीक़त में त मोमिन उहे आहिनि जिन अल्लाह ऐं संदसि रसूल ते ईमान आंदो पोइ को बि शक शुबो न कयाऊं ऐं पंहिंजनि मालनि ऐं जानियुनि सां अल्लाह जी राह में जिहाद कयाऊं. इहे ई सच्चा माण्हू आहिनि. قل أتعلمون الله بدينكم والله يعلم ما في السماوات وما في الأرض والله بكل شيء عليم. ऐं नबी इन्हनि खे चओ त छा तव्हां अल्लाह खे पंहिंजो ईमान ॼाणायो था? हालांकि अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जी हर शइ खे ॼाणे थो ऐं अल्लाह खे हर शइ जो इल्म आहे. يمنون عليك أن أسلموا قل لا تمنوا علي إسلامكم بل الله يمن عليكم أن هداكم للإيمان إن كنتم صادقين. इहे तोते थोरो रखनि था त उन्हनि इस्लाम क़बूल कयो आहे. चवीन त पंहिंजे इस्लाम जो थोरो मूं ते न रखो. इहो त अल्लाह तव्हां ते अहसान कयो आहे जो हुन तव्हांखे ईमान जी बाट वठाई आहे जेकॾहिं तव्हां सचा आहियो. إن الله يعلم غيب السماوات والأرض والله بصير بما تعملون. अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जी हर ॻुझीअ शइ खे ॼाणे थो ऐं जेको तव्हां करियो था अल्लाह उहो सभु कुझु ॾिसे थो.